जय जोहार संगवारी हो, मोर मिनी ब्लॉग में स्वागत है आप मन के संगवारी हो। तो आज हरे मोर बर्थडे, अउ मैं ह मुँह फुलो देव, मोला बल्लू जी मन ना आथे, चल जाबो मंदिर कहिके। त मैं ह मुँह कान ला फुलोए रहेंव, तब चल के मान गेंव। फिर निकल गेन संगवारी हो, हमन ह देखो एदे जात हन, ओहू कहाँ जात हन, बंजारी मंदिर संगवारी हो, रायपुर के। आप मन आव कि नहीं, तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। मोर तो यह दूसरा बार हरे, तो मस्त नारियल वारियल ले हन अउ माता रानी के एदे नारियल वारियल चढ़ा के दर्शन वर्शन करे हन संगवारी हो, अपन मनोकामना ल मांगे हन। आप मन भी मांग लो संगवारी हो, माता रानी ह दे देथे, हमला तो दीस हे। फिर ओकर बाद मस्त बढ़िया पूजा पाठ करे हन अउ नारियल वारियल झोंक के निकल गेन संगवारी हो। फिर एती बर ऊपर में भोले बाबा बैठे रहिस, ओकर पूजा पाठ करे हन। फिर हमन आगे नीचे संगवारी हो, नीचे आके मैं बाबू ल खिलात रहे हूँ, रोई रोई करत रहिस, मतलब रोत रहिस तो संगवारी हो। फिर आगे एती बर चूड़ी देखे बर, तो देखो एदे मस्त बढ़िया चूड़ी जो 20-20 रुपये में सस्ता सस्ता मिलिस हवे, ले लेव। एती बर 100 रुपये में लेथन संगवारी, तो 20 रुपये में देखो एदे सब्बो झन बर लेव, दीदी मन बर। तो फिर हमन अब जाथन घर। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।